टीवी सीरियल अनुपमा टीवी का नंबर शो बन गई बाटे। लीड अनुपमा और अनुज का रोमांस होके या शाह और कपाड़िया परिवार का दिक्कत। इस सीरियल करीब 3 साल से ऑडियंस के बांध के रखले बाटे। यही बीच अनुज कपाड़िया का किरदार अब 900 एपिसोड पूरा करके एगो नया रिकॉर्ड बना ले बाटे। अनुज के किरदार में नजर आवत न गौरव खन्ना उ ए साल ऑडियंस का खूब प्यार पोले बना। ऐसे में उनका 900 एपिसोड तक का जर्नी बेहद खास बाटे। साथ ही एक्टर के शो छोड़ने की खबर पर भी विराम लग गई बाटे। अब ई बात लोग कम में जाना था कि अनुज के किरदार के सीरियल का आधा कहानी निकल गई के बाद एगो ट्रैक खातिर शो में लावल गई रहे, लेकिन अनुपमा और उनका प्रेम कहानी समाज के सारे नियम तोड़ के एगो नया कहानी गढ़ दियलस। अब अनुज ए सीरियल का अहम हिस्सा माना। उनकर 900 एपिसोड पूरा भइले पर जश्न ट्विटर पर मनावल जाता टे। यूजर्स अनुज के शानदार पति और बेस्ट पिता बतावत ना। उहे उनका फैंस 900 एपिसोड की जर्नी से बेहद खुश बना। एक जन ट्विटर यूजर लिखना, रॉक स्टार आई एम गौरव खन्ना सुबह से ट्रेंड करता टे। अनुज कपाड़िया खाती असली प्यार, अनुज कपाड़िया मैजिकल 900। वे एक जन लिखना कि अनुज कपाड़िया मैजिकल 900। अनुज कपाड़िया स्क्रीन पर कुछ ही मिनट खाती आवे ना तो उनकर गर्मी में बर्फ जैसन और ठंडा आम का पन्ना या आम का गोला बनने से कम नहीं होला। वह एक जन लिखना कि अनुज कपाड़िया महिला सशक्तिकरण के प्रोत्साहित करे वाला सर्वश्रेष्ठ इंडियन टेलीविजन का मेन लीड आइडल हवा। अनुज कपाड़िया मैजिकल 900। वह एक जन लिखना कि अनुज कपाड़िया और गौरव खन्ना दोनों ट्रेंड करताटे। आज बाप बेटी का जोड़ी अपने दर्द के बहुत खूबसूरती से दिखावना हवा। दर्शक इस सदमा के महसूस कर सकतना जेमे वो 5 साल पहले गुजरल रहना। आई एम गौरव खन्ना, यू आर ए स्टार। बता दी कि एक पहले खबर आयल रहल कि शो में अनुज का किरदार के अनुपमा की जिंदगी से दूर कर दिया जाई। एक पीछे का कारण गौरव खन्ना का शो छोड़ल बतावल गई रहे, लेकिन अब एक्टर साफ कर दिया ना कि ऊ ए शो का हिस्सा बाना। ऐसे में फैंस का खुशी अब डबल हो गई बाटे। अनुपमा के नया ट्रैक में भी अनुज बेटी आद्या के संभालने का कोशिश करता ना। साथ ही अनुज अनुपमा के अपनी जिंदगी में आवे दिहल चाहता ना। ऐसे में मेकर्स आगे आवे वाला दिन में शो में तगड़ा ट्विस्ट लावे वाला बाना, जो उनकी वजह से कहानी पूरी तरह से बदल जाई। वैसे ये स्टोरी पर आपका क्या कहे कमेंट कर हमके जरूर बताई। बाकी अपडेट के लिए देखत रही ABV भोजपुरिया।